प्रयाग क्वीन। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं प्रयाग क्वीन आप सब्बो झन ला जोहार करत हों, प्रणाम करत हों। मोर वीडियो में आप मन के स्वागत हे। कैसे हो आप मन? आशा करत हों सब कुशल मंगल हो, मैं भी कुशल मंगल हों। त संगवारी हो, आप मन तो जानत हो ना, योगू दीदी, रानी दीदी, दिशा दीदी, सब कोई भाभी से मिले बर आए हे, मेला घूमे बर भी आए हे। तो अभी आए हे भाभी जी करा मिले बर, तो भाभी जी के हाथ के खाना खाबो। तो चलो देखथन कि योगू दीदी, रानी दीदी ला भाभी जी के हाथ के खाना कैसे लागे। तो खाना खाए से पहले चलो भोजन मंत्र पढ़ लेथन। काबर? ॐ मोघमन्नं विन्दते अप्रचेताः। सत्यं ब्रवीमि वध इत्सतस्य। नार्यमणं पुष्यति नो सखा अयं केवलाघो भवति केवलादि। ॐ शांति शांति शांति। आज एक बार फिर से जब भी कोई सगा आथे तो भाभी जी के हाथ के खाना खाए मिलथे। वैसे तो मैं रोजे खात हों, वैसे तो मैं रोजे खात हों भाभी जी के हाथ के खाना, लेकिन आज सबके संग बैठ के खात हन। चलो। का करते हैं, हाँ? भाभी जी ना हर दिन कुछ ना कुछ नया नया चटनी बनात रथे, तो आज बोइर के चटनी बनाए हे। लेकिन मैं नहीं खाऊं। यानी कि होगा, मस्त लगे, मस्त। नहीं, मतलब मैं खट्टा नहीं खाऊं, वो दिन चना चटनी बना रहिस हे, मुरई के चटनी। जी, हमन तैयार हो गए हन, हमन कहीं जाए बर बाहर, तो हमन भी तैयार हो गए, भैया भी तैयार हो गए, भाभी मन भी तैयार हो गए, रानी दीदी भी। चलो दिखात हों आप मन ला। एती रानी दीदी भाभी ल तैयार करत, दिशा भी तैयार होथे। ये मन भी जाने वाला हे अभी कहीं। देखो रानी हा भाभी जी ल अपन जैसे बनात हे। रानी दीदी मन गिस हे कुरुद नानी यहाँ, अउ मैं आ गे हूँ बेलसोंडा अपन बड़ी माँ के घर। ओमन अलग गिस हे पहली बार, मैं एती अलग आ गे हूँ, लेकिन यहाँ सगाई के कार्यक्रम हे, यहूँचो आना जरूरी हे, तो मैं आ गे हूँ। एती चाय पियत हों, फिर सगाई के कार्यक्रम ला दिखाहूँ आप मन ला, तो बने रहो वीडियो में, ठीक है। संगवारी हो, मैं अभी आ हूँ मोर दीदी के सगाई मा, तो अभी मैं ओला तैयार करत हूँ, पूरा तैयार हो जाही तब दिखाहूँ, अभी नहीं दिखाऊँ। जब वो बैठ जाही सगाई में पूजा करे बर तब दिखाहूँ, और तब तक आप मन एकर से मिलो, दीक्षा से अउ नेहा से, अउ कहीं कहो नहीं। तो आप मन ला सगाई टाइम में मिलथन, ठीक है। ए हरे दुल्हन के बहनी है, यहू मोर बहनी है। चलो अब जाबो। तो संगवारी हो, रानी दीदी मन गिस हे नानी गांव, छट्ठी हे उहाँ, तेकर सेती ओमन ओती गिस हे, अउ मैं एती आ गे हूँ अकेल्ला अपन बड़ी माँ के यहाँ। मोर बड़ी माँ के बेटी के ओर सगाई हे, तो यहाँ आ गे हूँ मैं ह मोर दीदी के सगाई में। तो अभी सगाई के कार्यक्रम होथे, तो दीदी जीजा मन ह बैठ गे हे पूजा में। तो आप मन बने रहो वीडियो में आखिरी तक। सगाई के कार्यक्रम होही, अंगूठी पहनाही, ओला दिखाहूँ मैं आप मन ला। आप मन मोर हर वीडियो में मोर फैमिली ला देखे हो, मतलब मोर मम्मी पापा, मोर रानी दीदी, मतलब मोर पापा के फैमिली ला पूरा देखे हो। मोर मम्मी के मायके फैमिली ला आज दिखाहूँ सब कोई ला। सब कोई तो नहीं आए हे, आधा झन मन बस आए हे, फिर भी जितना झन आए हे ओमन ला दिखाहूँ आप मन ला। तो अभी अंगूठी वाला कार्यक्रम होही, यानी कि अंगूठी पहनाही। तो चलो सब कोई खड़े हो जाथन। तो अभी दीदी नैनी जीजा जी ह अंगूठी पहनात हवे। तो सगाई में ज़्यादा कुछ तो नहीं होय, बस अंगूठी पहनाथे, वरमाला पहनाथे, तहन हो जाथे जी सगाई। अंगूठी अउ वरमाला के बाद अब गिफ्ट के बारी आथे ना, तो गिफ्ट दे लेथे, ओकर बाद फोटो शूट, मतलब हमन फोटो नहीं खिंचाबो जी, तो फोटो वोटो खिंचा लेथे। त एकर अब फोटो शूट होवत हेबे, तो पीछे ना भागवत होत रहिसे, तो बैकग्राउंड से भागवत के आवाज आवत होही। आप भी आ जाओ मेरे व्लॉग में। मम्मी मन कहिथे रिस का? मम्मी कहाँ चल दिस? कहाँ चल दिस मम्मी? का पता, यही पास तो रही। ए दे, मोर मामी। अब दीदी जीजा मन सब कोई, दीदी जीजा मन हमर फैमिली से अउ दीदी ह जीजा जी के फैमिली के, सबके आशीर्वाद लेके, मतलब पैर छू के आशीर्वाद लिही। देखो मोर नौटंकी भांटा हे, बहुत दिन बाद मिले हो, एक साल बाद मिले हो, आप लोग कैसे लगा मोर मिल? एक नंबर। अच्छा लागत हे। तो ये हरे साक्षी। ये हरे मोर बेटी। अउ ये हरे मोर भाटो। अउ ये हरे मोर स्वीटहार्ट। चलो, सगई के प्रसाद ले लेथन, चना गुड़ के प्रसाद। आज सगई के दिन के ही मेन रथे, तो ले लेथन। ए मोर नाना जी के भाई हे, यानी कि मोर बड़े नाना हरे। पैसा नहीं धराइसे हो नहीं सके, तो नाना मोर पैसा धराइसे। तो संगवारी हो, एदे मिल लो मोर दीदी से, मोर बड़ी मम्मी के बेटी, एकरे सगाई होथे, बताए हों ना आप मन ला, एक बार से फिर बता देथों, मोर बड़ी मम्मी के बेटी हरे। वो सब कोई खाना खाय ल बैठे, पीछू भागवत होथे, हमन लास्ट में खाबो। ये देखो, हमन ह बस पिछवा गे लास्ट में, तभी हमन खाना खाए बर बैठे हन। पीछू में भागवत होवत हे, ओकरे आवाज सुनत हे, तभी हमन खाना खाबो। बहुत लेट हो गए, सब कोई खा डरिस, हमन बस बचे, तभी खाना खाबो। तो खाना खा लेथन, खाना खाए के बाद मिलबो आप मन ला। तो संगवारी हो, ए रहिसे मोर आज के वीडियो। वीडियो कैसे लगिस तेला कमेंट में जरूर बताहू। आज के लिए बस अतना ही, मिलथन एक नया वीडियो के साथ। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, चैनल में नया हो तो चैनल ला सब्सक्राइब कर दो, वीडियो ला लाइक कर दो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।